जुनी कीची। वा। कटाळा लोक उडगे। उडगे रे भ्या। मेला माईती तलवार काढलो, याडी पुतळा तोल लिदो। हा बरं। दे। दे। तो सेवाभायार सोगन छ। हा बनी। आजेती मन मालक समजन आंकीती मत देखेस, तारो भाई करन देखेस कलाव। वा, वा, वा। पुतळा याडी धारो धार रोच। हा बरं भ्या। आंकीर आसू छातिया पडच। जरूर। भगवान, हा। आज वचळेर लान फसायत लाव मन। हा बरं बा। पण हा। जेरे उतरे भगवानेर अवतार आरो तो। हा बरं भ्या। सोपा वात छ काई? छेनी, छेनी। भगवान केरी घर जन्मच काई? हा, हा भ्या। जन्मेनी। भगवान जन्मे सारू बाप कसो चावच? हा बरं भ्या। बाप चावच भीमा नायके सरीको। हो। याडी चावच पुतळा, धरम याडी सरीको। हा बरं। ओर पेट सेवाभाया आवच। आवच, आवच। बाप कसो चावच? हो। बाप चावच परशुराम बापू सरीको। हा बरं बा। याडी चावच पुतळा सरी। जरूर। ओर पेट रामराव बापू जन्मेन आवच। आवच रे। बाप कसो चावच? हो। फुलसंग नायके सरीको। हो। याडी कस चावच? हो। उनकी याडी सरी। ओर पेट 11 साल मुख्यमंत्री बणेवाळो वसंतराव नायक जन्मेन आवच। हाव नी बाप। केरी केरी याडी बाप थावरी बांदरी बुमला बायलर खावच। केरी केरी बाप पौर्णिमान दारू पिवच। हाव नी। केरी केरी याडी घरेर दाळ वेचन वधारी सधारी पीन आवच। हा। ओर पेट काई सदेर थोडा आवच। नाही, नाही। पेटे माईती सारी टांडेर आपत लावच। हा, बरोबर। हा? याडी बाप आचे लागच। जको बाप बियर बारे मन, याडी टीव्ही मन। गरज वाचन काई घोट वाचन? ओय, हाते मावडा को छुटका लेली, काई रिमोट। ये, कहू झटको मार मार, तारो खटको हे जाय। आचो सोचीचा। हाव रे भ्या। हा, काई वकच? हाव। कौन भेष में मिल जाएगा बाबा? वाह, वाह। भरोसो छेनी केर घरे कसो पैदा बी एक। हाव रे भ्या। हा, संत हानुच काई येंडेर काई, जसे जसे खाशील अन्न, हा। तसे तसे होई मन, जसे जसे प्यावे पाणी, तसे निघे वाणी। जसो खावचा वसो। हाव रे भ्या। हा। अब तमार कन सिटी आता कनेसी कुणस? हा, हा। गेवराई। अब गेवराई परबाती जान देखो तम। हा। ऊंची ऊंची जात छ, बामण छ, कोमटी छ, मारवाडी छ, सात्विक छ। हाव नी। बोटी माचळी खाई नी। खाई नी, खाई नी। देर माई माई ढाबा खपकारे देर अब। हा। माई माई झपका लग गया। हा। हा। अरे दे ना, गरीबादेन काय मिळायचं? गरीबादेन नानी मुलगीचे। ओ भाई काई असाती, ये असाती। हाव। काई कोचो तमाशा? दी जीवेती। गरोदर। वो बाई काई असाती बी। हाव। तो बामण कचो मालक ओ बाईरो। देख, तेरे पेट में मेरा बच्चा है, अच्छा खा, अच्छा रहे, सात्विक रहना, सात्विक बोलना, वो औलाद अच्छा बनने को है। वाह, वाह। हैं? हम शिकाव छे। वो बाईन आचो आरू खराव छे। हैं? डाळिंब, चिकू, सेब, अंगूर, मनुका, काजू, बदाम, हैं? परबात जान देखो नी गेवराई में। वो बामणेर घरे कर चिकूर छोडका, सेपेर छोडका, मोसंबीर छोडका, नारळेर छोडका, हाँ, केळार छोडका, काकोनी पण बामणेर लडका। IG, commissioner, collector, doctor, engineer, मोठी मोठी पदे पो। हाँ। अन हमार टांडेती आन देखो नी। बायलर हाडका, ईटार छोडका, हा, हा। माचळीर छोडका, काकोन तुका हमार हाडकान बुडका, काकोन जावा हमार साटाप लडका। अतरा फरक छो भाई। हाव रे भ्या। हाँ। और सब खाणो आचो छे। हाव रे बा। याडीर पेटे माई सेवाभायार धरमणी रे। हा। याडी धरमणी डोहाळा लागो, याडी खायन काई मांगी कच। अरे बा। भीमा नायकेन की कच, मार हातेम तलवार द, मन भमियार जान मुंडीच काटू वाटच कला। वाह, वाह, वाह। ओर पेट सेवाभाया भमियार मुंडी काटेवाळो पैदा विदो। जरूर। रामराव बापू पेटेम र याडी पुतळा काजू बदाम खावा कच। वाह, वाह। ओर पेट काजू बदाम खायवाळो पैदा विदो। हाव नी। हमार याडीन डोळा लागच रे। हा। कधी कधी तो काळी धूळ खपकारीच कस। ढिकाळ, ढिकाळ। हा। अब जे बाई में क्या ढिकाळ खाती है, अब वो धूळ खायवाळ बोला तो काई सदेर आये काई पेटे माईती रे। हाव नी। वो हेते हेते बापे हातेर वावरा छाटन वेच नाकच। वो धूळेर किंमतच कळेनी बेटा। कळेनी, कळेनी। काई काई बाई मनक्या कोलिया खावच कच। हा महाराज। कोलिया, कोलिया। अब कोलिया खाया वो पेटेमध्ये हालिया सदेर निकळे काई रे। कोलिया सरी कोनी नी। काई काई बाई मनक्या घासलेट पियोच कच। गरोदर वेतो घासलेट। अब घासलेट पिये पर उ पेटे माईती टांडो फुकणे पैदा वसाळो। उ ग्रामपंचायत ठंडच वे देनी 5 साल। अंगार घालो घुलोच, टांडेर नास काढो कुडो। हा, उई सदर मरेनी, उ दवाळी दन मरो साळो पछू। हा। हा? वाह। वर सारू? हा। याडी बापाचे चावছে। हा। करणे भजने बदल अर्जुन गिन्यानदेव पवार 51 रुपया, बबन दिगंबर आडे, बाबी टांडा इंदुर सामुती 51 रुपया और साथों साथ सामाजिक भजन व्यसन मुक्ति हुंडा बंदी डॉक्टर आर.आर. राठोड जातेगाव इंदुरे तर्फेती 101 रुपयारो बहुमान और साथों साथ श्रीराम वसंत पवार 51 रुपया, राजू पांडू चव्हाण 51 रुपया, कांता राजू चव्हाण 51 रुपया, विठ्ठल बंडू चव्हाण 51 रुपया, राहणार लोणावळा टांडा, राजू भुजंग राठोड मारफळा 51 रुपया, साहेबराव जयराम पवार 21 रुपया और साथों साथ नितीन जनार्दन पवार 11 रुपया, पूनम नितीन पवार 11 रुपया, गयाबाई जनार्दन पवार 11 रुपया, पूजा माणिक राठोड 11 रुपया, सोनू माणिक राठोड 11 रुपया, राजवीर संजू राठोड 11 रुपया, रणवीर संजू राठोड इंदुरे सामुती 11 रुपया और साथों साथ कृष्णा पेमू पवार 51 रुपया, सोपान कृष्णा पवार इंदुरे सामुती 51 रुपया और साथों साथ जनाबाई उत्तम राठोड, रेवाळ लोणावळा, ए याडी सामुती 51 रुपया, 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद। कोण डॉक्टर साहेब? बोलाचा, बोलाचा। हा। एक दर्शक, वो पात काई पूछगी, तो ओवडी फर जाऊ छु। म्हणजे, हा, वाटे तास फोड़ नाके तो डबल लगायेनी नी लोक डॉक्टर साहेब। लोक निदान व्यवस्थित काढणू लागच। हा। हा, मग आगाडीच को तमार झोके भजन होच करे। हा, हानु मळ जरा पण हानु हा वो वात चलाव जा पछ। हा, हानु रची रियू। पछ। हा। परसराम बापू त्याग दिनो। हा नी। और बाद में, काही दनेर बाद में, 7/7/1935 न रामराव बापूरो याडी पुतळार उदरेम जन्म विदो। जन्म हेर बाद में रामराव बापून याडी पाळणेम घाल दिनी, पाळणो हलाई, लिंबकेर झाडेती मर्यामा घाली हिंजळो, घाली हिंजळो भायारो पाळणो। बापू सुते निंदेम, मर्यामा देरी झटको हो रहे। सोजो सोजो हजारी बाळा सोजो, लाडको बाळा सोजो, कृष्ण मुरारी बाळा सोजो। अन वो याडी ओन झोळी हलाई। कारण दर्शक दिकडम पाळणो बोलू छु, अन पछ विषय वळालू छु। अवतारी पुतळी माता केरी हालो हालो। गिरधारी पुतळी माता केरी हालो हालो। हालो हालो। शोभा लायो, आहा। लिंबू अंगारा दिनो। डॉक्टर साहेब छेनी, जे बीमारी फॅसिलिटी है, वो जो बीमारी को निदान कर सके छे। हा। पण रामराव महाराज असो एक डॉक्टर र, वर मेडिकल कनाईच बदली कोनी। शाबास रे भिया। ऊच गोळी र वर। लिंबू, अंगारा, नंगारा आणि भंडारा। शाबास। कुणसी बीमारी रो। हा रे भिया। हमार भाई बाबुराव भिया सोबत मनु झील करते ते रामराव, तम देख मेले छो। ओन कॅन्सर वेगो तो डॉक्टर साहेब। पण डॉक्टर केना के त्यान घर जर ले जावी बस सके नी। हा। गे रामराव बापू। वा रे वा। ओ रामराव बापू। हा। लिंबू अंगारा दिनो। हा रे। लिंबू अंगारा दिनो। काय हो बरे ना? ए दादा, राहू दे ना, आंगळी घालघूल काऊन करायला? मुंडे माईती गटा फुटो, हा। तो से माथे पर लटा उकड़गे। वा, वा, वा। फेर गे बापू कन, बापू, से लटा उकड़गे, बचे नी। ए, काई वेन मर्यामा बचाना की कला वरला रे काळ झेले। आज 15 सालेर आंग मर जायवाळो मनक्या आजे ताणू आलडारो झील करो, भजन करो। ई शक्ती ओर माई छे। हा, कारण, हा। भजने बदल बायनाबाई।